നമസ്തേ ഞാൻ ജയകുമാർ പരമേശ്വരൻ ഇന്ന് പറയുന്നത് ഭയനിവർത്തിക്കും വിജയി വിജയത്തിനും വേണ്ടിയിട്ടുള്ള ഒരു മന്ത്രത്തെ പറ്റിയാണ് ഭയം ഉള്ള കുട്ടികളോ അല്ലെങ്കിൽ ഭയമുള്ള ആൾക്കാർ രാത്രി ഉറങ്ങുന്നതിന് മുമ്പായിട്ട് കാളി ഗായത്രി മുപ്പത്തിയാറ് പ്രാവശ്യം ജപിക്കുകയോ അല്ലെങ്കിൽ ഈ മന്ത്രം കേട്ടിട്ട് കിടക്കുകയോ ചെയ്താൽ ഭയത്തെ അതിജീവിക്കാൻ സാധിക്കും ഒരു ഭയ ഭയം കൊണ്ട് രാത്രി ഞെട്ടി എഴുന്നേൽക്കുക അങ്ങനെയൊക്കെയുള്ള പ്രശ്നമുള്ള ആൾക്കാർക്ക് അതിനെ അതിജീവിക്കാൻ പറ്റും അതോടൊപ്പം തന്നെ ഏതെങ്കിലും ഒരു കാര്യത്തിന് നമ്മൾ യാത്ര ചെയ്യുന്ന സമയത്ത് ഈ മന്ത്രം ജപിച്ചിട്ട് അല്ലെങ്കിൽ ഇത് കേട്ടിട്ട് യാത്ര ചെയ്യുകയാണെങ്കിൽ സർവ വിഘ്നങ്ങളും മാറും അതോടൊപ്പം തന്നെ സുഗമമായ യാത്ര ഉണ്ടാവുകയും ചെയ്യും കാളി ഗായത്രി മന്ത്രം എന്ന് പറയുന്നത് रुध्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहि तन्नो काली प्रचोदयात् ओध्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहे तन्नो काली प्रचोदयात् ओ रुद्रसुदायै वित्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो काली प्रजोदयाथम् ओ रुद्रसुदायै वित्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो काली तन्नोकालीप्रचोदयात् ॐुद्ध्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहे तन्नो काली ओ ॐुध्रसुदायै विद्महे जूलहस्तायै धीमहि ननो काली प्रजोदयम ओ शुद्धसुदायै वित्महे जूलहस्तायै धीमहि ननो काली प्रजोदयम ओ शुद्धसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो कालीप्रचोदयात् ओ शुद्धसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो काली प्रचोदयात् शुध्रसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो काली प्रचोदयात् ओध्रसुदायै विद्महे तन्नो काली प्रचोदयात् रुद्ध्रसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो काली ओ ॐुध्रसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो काली तन्नोकालीप्रचोदयात् ॐ्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहे तन्नो काली ओ ॐुद्ध्रसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो काली प्रजोदेयातु ओ शुद्धसुदायै वित्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो काली प्रजोदेयातु ओ शुद्धसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो कालीप्रचोदयात् ओध्रसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नो काली प्रचोदयात् ्रसुदा वित्महे चूलहस्ताये धीमहे तनो काली ओ शुद्रसुदाए वित्महे चूलहस्ताये धीमहे तन्नोकालीप्रचोदयात् ॐ शुद्ध्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहे तन्नोकाली प्रचोदयात् ॐुद्ध्रसुदायै विद्महे

रुध्रसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहे तन्नो ओ ओध्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहि तन्नो काली प्रचोदयात् रुद्ध्रसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो काली ओ ॐुसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो कालीप्रचोदयात् ओद्धसुधायै विद्महे चूलहस्ताय काली तन्नोकालीप्रचोदयात् ओ शुद्धसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो कालीप्रचोदयात् ओध्रसुधायै विद्महे चूलहस्ताय धीमहे तन्नो काली प्रचोदयात् रुद्रसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो कालीप्रचोदयात् ॐुध्रसुदायै विद्महे शूलहस्तायै धीमहि तन्नो काली तन्नोकालीप्रचोदयात् ॐ शुद्ध्रसुदायै विद्महे चूलहस्ताय धीमहे तन्नो कालीप्रचोदयात् ओ शुद्धसुदायै विद्महे चूलहस्तायै धीमहि तन्नोकालीप्रचोदयात् ओद्धसुधायै विद्महे चूलहस्ताय धीमहि तन्नोकालीप्रचोदयात् शुद्रसुदाई विमे चूलहस्ताये धीमहे तो काली प्रचोदया